इत्थै जेह्ड़े बी शरधालु आंदे न, ओह् प्रसाद लैते बगैर निं जंदे। ते एह् पूरा प्रसाद त्यार होआ दा। एह् दिक्खो जी चौल, एह् हलवाई लग्गे दे न, एह् चौल बना दे न ते एह् पूरियां बाकी सब्जियां बना, मतलब त्यारी ऐ। दिन रात लंगर चलै जी। एह् सखले च दाल, एह् दिक्खो जी, एह् दाल जी। वाह जी वाह, माहें दी दाल। माहें दी दाल। आया सोआद जां नेईं? ओह् बी सगले दी। आहा हा हा, वाह जी वाह। क्या बात। क्या बात। एह् डोगरी रुट्टी आखदे जी। हां जी, एह् लैओ जी, एह् आई गेई चने दी दाल। क्या बात ऐ, क्या बात ऐ। इसी दिक्खियै मूंहै पानी ते सही आया होना। ते एह्दे पिच्छे गै जि'यां कि दिक्खा दे आं तुस, पतीला दिक्खो, एह् केड्डा ऐ, साइज दिक्खो तुस पतीले दा। और इस पतीले च केह् बना दा, ओह् बी दिक्खने आं। और तुसें सारें गी दस्सने आं कि इस बड्डे पतीले च केह् बना दा। इस बड्डे पतीले च बना दा ऐ जी अंबल। अंबल। क्या बात ऐ, क्या बात ऐ। हां। चाचू जी, इक मिंट, हून तुसेंगी गल्ल कराने आं चाचू हुंदे कन्नै, जेह्ड़े इत्थै हलवाई रेह्ड़ा देआ दे न ते अपनी पूरी मेह्नत कन्नै सेवा करदे न। ते उ'नें पुच्छने आं किन्नी देर होई उ'नेंगी सेवा करदे। चाचू जी, किन्नी देर होई तुसें इत्थै सेवा करदे? इत्थै काफी चिर होई गेआ हून थोह्ड़े। थोह्ड़ा जोरियै। हैं? थोह्ड़ा जोरियै बोलो। किन्ने चिर होई गेआ? होई गेआ हून कोई 15-16 साल ते। 15-16 साल होई गे। ठीक ऐ। सब मुड़े बेचारे लग्गे रौंह्दे इत्थै। इन्नी मेह्नत होंदी ऐ, इन्नी करदे रौह्ने आं भाई। एह् सवेरे दा चलदा लंगर? हां, सवेरे दा। सवेरे दा रातीं तक्कर? हां, रातीं तक्कर। एह् कल 11 बजे तक्कर। अच्छा, कल 11 बजे तक्कर। कल 11 बजे तक। अच्छा जी, ठीक ऐ। ते हून तुसेंगी अंदर अस मंदर दे दर्शन कराने लेई जन्ने आं, ते ओह्दे कोला पैह्ले तुसें इत्थै पिच्छे दस्सने आं कि इत्थै सुख सुविधाएं किस स्हाब कन्नै पूरियां बनाई गेदियां न। पानी दा तुस जित्थै सामनै ओह् दिक्खा दे ओ, ते पानी दी इत्थै कोई कमी निं ऐ, ते पानी 24 घैंटे इत्थै आवा दा होंदा। ते और क्या जेह्ड़ा इत्थै दिक्खने दा नज़ारा ऐ, कुदरत दा जेह्ड़ा नज़ारा ऐ, ओह् बड़ा गै बेहतरीन ऐ। सामनै गै तुसें रजौरी पुंछ आह्ले जेह्ड़े प्हाड़ न, ओह् लब्भा दे। ते ओह्दे कन्नै गै इस पास्सै थोह्ड़ा इसलै मौसम दी बजह कन्नै तुसें नेईं लब्भा दा, ते त्रिकुटा हिल्स जेह्ड़ी वैष्णो माता आह्ली प्हाड़ी न, ओह् बी लभदियां न। ते हून थोह्ड़ा अग्गें चलने आं ते तुसें मंदर दे दर्शन कराने आं ते बुआ दाती दे दर्शन कराने आं, तुसें सारें गी बुआ दाती दा आशीर्वाद बी दुआने आं। ते जि'यां कि तुस दिक्खा करदे ओ, इत्थै ट्रैक जेह्ड़ा बनाया गेदा मंदर दे पिच्छे जां अग्गें चलने गी, ते बड़ा बेहतरीन बनाया गेदा। ते इत्थै सामनै मंदर दे इक पार्क बी बनाए दा ऐ। हां। बहुत बधिया पार्क ऐ जी। एह् दिक्खो जी पार्क। इत्थै सारे शरधालु बेहियै एह् बैठे दे लोक। हून तुसें अस सिद्धे माता दे दरबार, बुआ दाती दे दरबार लेइयै चलने आं ते दर्शन कराने आं बुआ दाती दे। ते तुस दिक्खा करदे ओ कि इस बेल्लै शरधालु सारे दर्शन करा दे न, मत्था टेका दे न ते बुआ दाती दा आशीर्वाद प्राप्त करा दे न। ते आओ, अस बी चलने आं ते दर्शन करने आं। एह् जगह बसावा चौकी चौरे दे कोल पौंदी ऐ। एह् जम्मू पुंछ रोड उप्पर ऐ, अखनूर दा पुंछ रोड उप्पर तुस जाओ ते चौकी चौरे कोलू पिच्छै कोई 2, 3, 4 किलोमीटर, ते उत्थूं दा अंदर रस्ता जंदा ऐ। ते मेन रोड तों कोई 2 किलोमीटर अंदर जाइयै एह् बसावा ग्रांऽ ऐ, ओह्दे बिच जगह ऐ। मत्था टेक।